एही सब प्रमाणपत्र नथिले मिलिबनी सुभद्रा टंका। सुभद्रा टंका पाइबाकू हेले तथ्य थिबा निहाती जरूरी। तथ्य प्रमाणपत्र नथिले 50,000 टंका हातरू जीव। सबु प्रमाणपत्र प्रस्तुत करी रखिबाकू परामर्श। राज्यर महिला मानकू मिलिबो 50,000 टंकार भाउचर। लक्ष लक्ष महिला सुभद्रा योजनार हकदार हेबे। मागणारे घरे बसी पाइबे सुभद्रा टंका। किंतु एही सबु टंका पाइबाकू हेले एही सबु प्रमाणपत्र थिबा निहाती दरकार। जदि प्रमाणपत्र कि उपयुक्त तथ्य नथिबो तेबे सुभद्रा टंका हातरू धोई बसिबे। राज्य में आरंभ होईछि नुआ सरकार आउ नुआ योजना। एही योजना माध्यम राज्य में उपयुक्त हिताधिकारी महिला मानकू मिलिबो 50,000 टंकार सहायता राशि भाउचर। जो टंका को व्यवहार करी सेमाने सशक्तिकरण होई परिबे। तेबे जहाकू सेमाने 2 वर्ष मध्यरे खर्च करि परिबे बोली लिमिट रहिछि। एही योजना पई कोन कोन सब प्रमाणपत्र एवं तथ्य दरकार ता आज एठारे आमे कहिबु। जदि देखिबा आगामी 100 दिन मध्यरे लागू हेबो सुभद्रा योजना। सरकार गढ़िबा पूर्वरु निर्वाचन इस्तिहार रे बीजेपी जहा कहिथिला सेया करी देखाइछि। प्रति महिला को 50,000 टंका कैश भाउचर मिलिबो बोली कहिछि बीजेपी। तेबे केमिति पाइबे महिला माने सुभद्रा योजना रे 50,000 टंकार भाउचर। एही योजना केवल महिला माननकु सशक्ति करिबा पई। केवल विवाहित एही योजनार हकदार होई परिबे। तथ्य प्रमाणपत्र कथा जदि आमे कहिबा तेबे आधार कार्ड, बैंक अकाउंट, घर ठिकानार प्रमाणपत्र, मोबाइल नंबर, पासपोर्ट साइज फोटो, इनकम सर्टिफिकेट एवं राशन कार्ड आदि थिबा आवश्यक। जदि एही सब जिनिस रे आपण मानकर ना किंबा स्वामींकर ना किंबा घर ठिकाना भूल रहिछि ताहाले आपण माने मध्य सुभद्रा योजनार लाभ पाई परिबे नाही। जदि पारुछंती यथा शीघ्र आपण माने आपण मानकर डॉक्यूमेंट को सुधारि नियंतु। जदि एही सब तथ्य आपणक पाखरे नाही ताहाले टंका मध्य मिली परिबो नाही। एही योजनार लाभ पाइबाकू हेले आग प्रमाणपत्र को ठीक करिबाकू पड़िबो। तेबे एही योजना केवल ओडिसार स्थायी बासिंदांकू मिलिबो। प्रति परिवारर जनकू एही योजनार लाभ मिली परिबो। बयस जदि देखिबा तेबे 23 वर्षरु 59 वर्ष मध्यरे होइथिबा निहाती आवश्यक। सबठारु बड़ कथा हेउछि एही योजना रे सरकारी चाकरी करिथिबा महिला माननकू 50,000 टंकार भाउचर मिली परिबो नाही। जे माने सरकारी चाकरी करिसंती से माने एही योजनार उपलब्धि उठाई परिबे नाही। तेबे योजना आरंभ हेबार किछि दिन परे अंगनवाड़ी कर्मी को मध्य अंतर्भुक्त कराजिबो बोली कुहा जायछि। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव। LIT Luxury Institute of Technology. LIT provide a graduation course BCA, BSc Computer Science, BSc ITM and BSc Data Science in Bhubaneswar. Contact number 067425444690. LIT Luxury Institute of Technology.